जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं किरण, अपन चैनल किरण साहू सिटी ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के स्वागत करत हूँ। कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप मन सब स्वस्थ हो अउ मस्त हो। अउ हमन जात हन अभी का बोलथे, कुंवारी माता से मिले बर। आए रहेन कातरो घूमे बर, त माता रानी के दर्शन कर लेथन, ऐसे करके माता रानी के दर्शन करे बर गे रहे, जात हन अभी। तो चलो, वैसे तो मैं ब्लॉग बनाए के कोई ये नहीं रहिस हे, लेकिन जात हों, दर्शन करत हों, त छोटे से वीडियो क्लिप बना हों माता रानी के दर्शन के। तो आप मन देखो माता रानी के घर कैसे हे, अउ माता रानी के का बोलथे, कहाँ पे पड़थे, आप मन ला मैं आगे वीडियो में बताहूँ। तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। तो चलो माता रानी के घर। तो ये देखो संगवारी हो, हमन निकल गे हन, रास्ता में ही ब्लॉग की शुरुआत करे हों और बस थोड़ा देर में पहुँच जबो, ज़्यादा रास्ता के वीडियो नहीं बना हों मैं ह। अब ये देखो, एकर बाद पहुँच गेन हमन ह माता रानी यानी कुंवारी माता के घर। तो ये सामने वाले हरे, सामने के नज़ारा हरे। फर्स्ट में अइसने ही बने हे, अउ ओकर बाद फिर हमन अंदर जाबो। तो अंदर में सबसे पहली तो बजरंग बली महाराज जी के फोटो हे, ओकर बाद अउ हे दुर्गा माता हे, शायद काली माता हे, अउ पूरा भगवान चारों तरफ पूरा मैया माता रानी के ही फोटो मन ह रखाए हेबे, मतलब चिपके हे दीवाल में। अउ ये देखो, अउ यही मेर ओकर माँ मन भी बैठे रहिस हे। ये देखो माता रानी जो कुंवारी माता हे ना, तेकर माँ भी बैठे रहिस हे, शायद कोई लइका ल खेलात रहिस हे। अउ ये हरे माता रानी के, जहाँ सब आसन भी हरे, जो झूला हे ना, वही में माता रानी के आसन हरे, वही में बैठ के ओहा मतलब बताथे, जेन ला जो परेशानी रथे ओकर बारे में ओहा बताथे। अउ एती बर ये देखो काली माता के रौद्र रूप हे, अउ ये मेरन हे बजरंग बली महाराज अउ शिवलिंग हेबे। तो हमन एकदम इत्तेफाक से गे हन संगवारी हो, कोई प्लानिंग नहीं रहिस हे जाए के, तेकर वजह से इसे कुछ बातचीत नहीं हो पाइस हे कुंवारी माता जी से। अउ ओ इतना अच्छा बात करत रहिस ना, ऐसे लगत रहिस हे माता रानी देखते रहो, ऐसे लगथे। अउ ये हरे माता रानी के झूला जो पूरा मतलब खीला से बने हुए हे। अउ मोर बेटी बहुत ज़्यादा मस्ती करत रहिस हे, तो गिर गे रहिस हे, फिर ओला अपन गोदी में उठा के देखो खिलावत हेबे। दादू, प्रिशा। माता रानी हमारे घर के पास होती, जुड़े घर है। नंदू या वो भाभी। अब भी जस्ट। अभी आए? हाँ। ठीक है, ठीक है। नहीं, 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 मत रो, मत रो, मत रो, मत रो। नहीं, नहीं, नहीं लगे। अब ए देखो संगवारी हो, ए मेरन जाए के तैयारी चलत हे। बस थोड़ा ही देर बैठे हन हमन ह, ज़्यादा देर नहीं बैठे हन। तो दर्शन नाम नाम के से ही गे रहेन हमन ह, ऐसे कुछ पूछे बर या कुछ करे बर नहीं से नहीं गे रहेन। बस अब वो तरफ गे हन ना, तो सिर्फ दर्शन के लिए ही गे रहे हन। फाइनली हमन घर पहुँच गे हन संगवारी हो, कुंवारी माता घर से। अउ अभी हमन गाँव में हन, देखो गाँव वाले। तो अभी जाथन हमन घर, हमन आए रहेन चाची के घर शादी माने बर। शादी वाले ब्लॉग आप मन ला जल्द ही देखे बर मिलही। का बोलथे, एडिट नहीं हो हे अभी वीडियो ह, एकर वजह से नहीं डालत हूँ। अब घर जाहूँ ना तो धीरे धीरे एडिट करके फिर शादी वाले वीडियो ला डालहूँ, ठीक है। तो आज के ब्लॉग कैसे लगिस हे तेन आप मन कमेंट करके बताहू। अउ कुमारी माता यहाँ गे रहेन तो इसे तो मैं सोचे बहुत कुछ रहेंव, लेकिन का बोलथे, माता ल देखे के बाद में वो सिर्फ देखतेच रह गेंव, बात वात कुछ नहीं करे हूँ। अउ मोर बेटी ला खिलात रहिस हे, तेन ला देखेव ना आप मन ह, कइसे खेलात रहिस हे, तहन गिर गे रहिस हे। अउ मोर भतीजी ला भी पाए रहिस हे, अउ सुत गे रहिस हे। तो का बोलथे, ब्लॉग बस यहीं तक रहिस हे। अगर अउ कभी मौका मिलही तो माता से जरूर बातचीत करहूँ, ठीक है। तो अभी फिलहाल के लिए वीडियो बस यहीं तक रहिस हे। तो मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।